तो सबो को दिल से जय जोहार संगवारी हो। आज हमार हवे आज पहला पेपर पर्यावरण, अउ देख सकत सब संगवारी मन आज उठ गए हैं सुबह ले, आज 5-6 बजे ले जेवन, और बहुत एक्साइटेड हैं सब कोई। जाए देख सकत सब रेडी वेडी हो गए हैं। हमार फुल एक्साइटेड। टैलेंटेड आ गए हैं सौरभ भाई, ये दे। तुक्का मार के आबो। तो चल अब चलथन हमन अपन पेपर दिलाए। अब बताहूँ आप मन ला कइसे बनिस, का है, कइसे है। और पेपर के अंदर तो दिखा नहीं सकों का है, कइसे टाइप से होथे ओला। आके बताहूँ कइसे रहिथे यहाँ के पेपर। नहीं बनी। चला मिलथन हम। चलो। चलो। तो संगवारी हो, निकल गए हैं हमन अपन लक्ष्मी लक्ष्य प्राप्ति बर। अभी पहला अध्याय चालू हो गया हमर पर्यावरण के। और चला दिखात हूँ आप मन ला और संगवारी मन ला मिलात हूँ। अभी कैंपस में वो है कार्यक्रम अभी समेटत हे। ऑक्टेव 25। तो चला चलत हूँ। परीक्षा के टेंशन है मतलब कि पर्यावरण के विषय में कितने के। और यहाँ भी नो टेंशन। देख सकत ह विद्यार्थी मन ला, हमर कितना टेंशन में है पर्यावरण के पेपर में, देख सकत हो। नहीं है। ये हमर सेंटर है, पदमलाल पुन्नालाल बख्शी। ये दे, हमर संगवारी ये दे। कैमरामैन। यही बर हमर दिलाबो पेपर, एग्जाम दिलाबो। तो सब्बो कोई ला दिल से जय जोहार संगवारी हो। आज हवे हमर दूसरा पेपर भाषा के, और कल के बता नहीं पा रहे हैं पर्यावरण ला हमर कइसे रहिसे, पर्यावरण भी अच्छा रहिसे, ठीक ठाक पास वास हो जाबो। और आज देखथन आज का है हमर पेपर कइसे आथे। फिलहाल तो पेपर बढ़िया है, अब देखथन का है। तो अभी सब कोई पढ़ वढ़ डारे हैं, रेडी वेडी हो गए हैं, अब चलबो हमर डिपार्टमेंट अपन। तो चला संगी मन, चलथन हमन। देव ज्यादा खुश नजर आ रहे हैं। ए हरे हमर टॉपर, देख सकत भाई, भाई, नहीं है भाई। यो बघेल। तो चला अब चलथन संगी, हम आज रूम, अब फिर हमर रोल नंबर अब दूसरे कक्षा में होही, आज ढूंढे बर हे। तो चला चलथन हमन अपन कक्ष। चलो चलिन। तो संगवारी हो, हमर फाइनली पेपर हो खत्म हिंदी भाषा, और बहुत अच्छा रहिस पेपर है। तो चला संगवारी हो, फिर थन अब नया पेपर में। हमर पेपर है अब 28 तारीख के, गायन है हमर संग, वही है अपन एग्जाम हमर। तो चला फिर मिलथन हम अगले दिन हमर संगी मन अगला ब्लॉग में। तो सब्बो कोई ला दिल से जय जोहार संगवारी हो। और आज हमर हिंदी साहित्य लास्ट पेपर, और देखथन अब बाकी सब पेपर ठीक ठाक गए हैं। अब पता नहीं ये वाला पेपर कइसे जही। तो चलथन हमन, देख सकत सब संगवारी मन रेडी वेडी हो गए हैं। ये दे, अब टेंशन कोई ले नहीं है, जल्दी खत्म होही कहाथे सब फिनिश। चलो, चला मिलथन हमन पेपर के बाद। तो संगी हो, मोर पेपर समाप्त हो गए और आज ये लास्ट रहिस पेपर हमर। छः पेपर रहिस हे, छः पेपर भी समाप्त हो गए। अब हमर एक्सटर्नल होही, जो बाहर से हमन ला आही, हमर जो गायन के प्रस्तुति देबो हमन वहाँ, तो वहाँ लास्ट पेपर रही हमर वहाँ एक्सटर्नल। और लिखने वाला जो पेपर है वो समाप्त हो गए और एक बचे लास्ट हमर, जो हमन ला गा के सुनाना है, वो बाहर से आही हमन ला सुने बर। मतलब सर हमर जो बाहर से लिए हमर एग्जाम मन हर आही, तो हमन ला बताही कि हमर प्रैक्टिकल होही वहाँ। तो संगवारी हो, और फाइनली अब मोर वीडियो समाप्त करत नहीं, तो मिलथन नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।